अरे हमारे कपार कि देह में बदौलत अरे चढ़ल बुखार की बात बुझाना था की बात बुझाना था की बात बुझाना था हो जागे नाराज रजऊ धोखेबाज रजऊ उड़नबाज रजऊ धोखेबाज रजऊ उड़नबाज रजऊ आखरोट हो गई रे पहिले रहले जाजू आखरोट हो गई अब तो नैयो ना डोले सैयो मोट हो गई रे नैयो ना डोले सैयो अगला लाइन सुना है नहीं हां आई ना जल्दी जल्दी आई मोबाइल से वीडियो बाद में बने सासू जी से लहरा लाता हो तो रोज कांड बा हो तो रोज कांड बाजी हो तो रोज कांड बा बुझा रहल बा कि आपका क्या नाम है पायल अमित संग पायल हम बोल दी हम बोलब तो दुख लागी जाए करिया करिया तो हम जब बोलब तो तोरो दुख ना लग देख ऐसे कहनी है कैसे कि तोनी के ब्लैक ब्लैक पहले बड़ा त ई मंच में पति पत्नी के भाव कर सकेला बके जा मर देते नहीं तोहरा बोलला पे हमरा दुख ना लगे सासू जी से लहरा लाता हो तो रोज कांड बा हो तो रोज कांड बाजी हो तो रोज कांड बा पहलंगे पे बैठल बैठल पूरत डिमांड बा कि पलंग पे बैठल बैठल कि पूरा डिमांड बा जानता नहीं राहुल भैया केहू आदमी केतनो सुधर जा अब हम बता दे केहू आवत नहीं के अब अपने हम तो भूपेश भैया के गईली होने सामने बड़े कैमरामैन हो केहू आवत नहीं केहू आवत नहीं केहू आवत नहीं आदत से बाज रजऊ धोखेबाज रजऊ उड़नबाज रजऊ धोखेबाज रजऊ उड़नबाज रजऊ छने छने बदले कि छने छने बदले छने छने बदले आ तोहरो मिजाज रानी जी उड़नबाज रानी जी धोखेबाज रानी जी उड़नबाज रानी जी धोखेबाज रानी जी उड़नबाज रानी जी धोखेबाज उड़नबाज रानी जी धोखेबाज जोरदार ताली बजा दो सब।